गौ भक्त भामाशाह हैं श्रीमान चंदूराम जी लेघा। मैं चाहूंगा चंदूराम जी लेघा साहब, आप आगे आएं, दुनिया आपके दर्शन करेगी, क्योंकि यूट्यूब लाइव चल रहा है और सब बार बार यही बोल रहे हैं कि उन भामाशाहों को हम दर्शन करना चाहेंगे। चंदूराम जी लेघा जी आगे आएं। आपने सबसे पहले इस गौशाला में 24 इंटू 12 का तूड़ी शेड बनवाया था, जिसकी लागत रही 21 लाख में। जोरदार तालियों से स्वागत। ऐसे परम गौ भक्तों का मैं तहे दिल से स्वागत करता हूं। आपका मंच पर पुनः स्वागत है। और कार्यालय में, गौशाला में एक कार्यालय, एक बरामदा 24 इंटू 24 की साइज का लेट बाथ चंदूराम जी लेघा साहब की द्वारा से बनाया जाएगा। जोरदार तालियों से स्वागत। और गौशाला का एक प्रवेश द्वार बनाया जाएगा, मेन गेट, जिसकी लागत रहेगी लगभग 11 लाख रुपए। जोरदार तालियों से, जितनी तालियां बजानी उतनी बजाएं, दोनों हाथ खड़े करके। हम ऐसे गौ भक्तों को तहे दिल से साधुवाद देते हैं। आपका तो आशीर्वाद ही हमारी उम्र बढ़ा देगा। बहुत बहुत धन्यवाद परम गौ भक्त चंदूराम जी लेघा साहब। 11 लाख की राशि गौ माता के चरणों में आपने भेंट दी है। भगवान हमेशा आपको खुश रखें। और जिन्हें भी दान राशि देनी है, आप काउंटर पर अपना नाम लिखवाएं, काउंटर यहां लगा हुआ है। आप राशि साथ में नहीं लाए, कोई दिक्कत नहीं, नो डाउट, आपका पैसा कहीं नहीं जाएगा। गौ माता का बोला हुआ दान कोई नहीं रखता, ठीक है, 2-4 दिन, 10 दिन ऊपर नीचे हो सके, कई बार हुए एटीएम लॉक हो जावे। गयो तो हो बैंक ऑफ बड़ौदा में, लेकिन एटीएम में रह गयो 7 दिनों 12 सी। तो 7 दिन को टाइम है बीच में, लेकिन आदमी गौ माता का पैसा कोई नहीं रोकता, क्योंकि मैं महीने में 29 जागरण देता हूं, मुझे पता है 29 जागरण में सबके पैसे आते हैं, करीब करीब सबके पैसे आ जाते हैं। ठीक है, कई बार सरसों कोनी बिकी, के करां, तूड़ी पड़ी है, बिकी तो देचा। हाँ, तो आपके पैसे आ जाएंगे। आप अपना नाम लिखवा दें, अपने पिताजी का नाम लिखवा दें, अपने गांव का नाम लिखवा दें, नीचे आपकी राशि लिखवा दें। और प्लीज, आप राशि यदि उधार रखते हैं तो अपने मोबाइल नंबर भी लिखवा दें, जो सिम चालू है। अपने बीच में मेरे परम गुरुदेव, परम पूजनीय, परम सम्मानीय महंत श्री श्री 108 रोरू बड़ी धाम से कमलनाथ जी महाराज पधारे, मेरे गुरुदेव। मेरा बहुत बड़ा सौभाग्य है कि मुझे सुनने के लिए मेरे गुरुदेव यहां तक पधारे हैं। लक्ष्मणगढ़, जिला सीकर, चिंता is not फिकर, रोरू बड़ी धाम से यहां पधारे हैं। बोलो गुरु गोरखनाथ जी महाराज की, बोलो वीर गोगा जी महाराज की, बोलो रोरू बड़ी धाम की। बहुत बहुत धन्यवाद। आप पैसा दे रहे हैं, बहुत बढ़िया। कोई चारा देना चाहे तो भी दे सकते हैं, जिसके पास में चारा स्टॉक में है, आप चारा बोल सकते हैं। दो जाल गेहूं का चारा, श्रीमान बीरबल जी रेगर गोपालसर, जोरदार तालियों से अभिनंदन आपका। दो जाल गेहूं का चारा गौ माता को भेंट दिया है। बहुत बहुत धन्यवाद बीरबल जी। दो जाल, दो। हाँ, दो जाल मोटोड़ो भरियो। हाँ, सोनालिका ट्रैक्टर वाली। हाँ, लारे दो इंडिकेटर लाग्योड़ा, चार टायरा की ट्रॉली, ट्रैक्टर के नीचे कांच लाग्योड़ो। भाई तो जाल है ना। हाँ, ड्राइवर साइड में साइड बतावे। हाँ। शीशा नीचे पासे लागेड़ा है। हाँ, शीशो नीचे टायर कन लाग्योड़ो। मैं एक बार पतो नहीं वो नीचे कांच देखियो, मैं बोलियो, ड्राइवर आटू क्या देखे? आटू कोई तेल कम बळे के? बोले, लारला ने देखे, लारलो आगर मांय नहीं आ जावे। हाँ, धन्यवाद। क्योंकि एक आंधो आदमी थो ना, आंधो आदमी रात को बैटरी लेर निकल्यो। आंधो आदमी रात रा बैटरी चालू कर निकल्यो, सामलो वालो पूछ्यो, भाई साहब, तेरे आंख्यां ही कोनी, बैटरी के करेलो? तने तो दिखे ही कोनी, बैटरी के करेलो? बोले, आंख्यां वालो तो मारे में नहीं पड़ेलो, मैं तो बींके वास्ते बैटरी जोड़ो फिरूं, कोई आंख्यां वालो are they accident, आंधो आ रही हो। हाँ, तो इन्होंने कांच अपने नहीं लगाया, पीछे वाले के लगाया, पीछे वाला दे भसीड़। हाँ, सुबह अखबार में नहीं आ जाए। धन्यवाद। यदि नाम बोलने में कोई मिस्टेक हो जाए, क्योंकि इसमें तार नहीं है, ये सिर्फ सेलों से चलता है। यदि नाम बोलने में कोई मिस्टेक हो जाए, मेरे से कोई गलती हो जाए, चूक हो जाए, गांव का नाम सही नहीं बोला जाए, तो प्लीज नाराज मत होना। आप 500 रुपए देके वापस बुलवा देना। New entry from 500 rupees. बोले गौ माता की। हाँ, हंसते रहे आराम से, क्योंकि हंसता हुआ आदमी का चेहरा होता है गुलाब का, गुलाब का, चमेली का, जोरू बोलो, गुलाब को। कुतर कर रही हो? सी ले जाओ, घर की ले जाओ, दूजा की ले जाओ? पता तो करो, आरजे 13 एक साथ है। अलरेड करे, दूजा की ले जाओ रात का। हाँ, है तो घर की, धीरे धीरे गयो। दूजा की होती। हाँ, इतनी बगत तो सूरतगढ़ क्रॉस। घर की ने धीरे धीरे लगियो, क्योंकि लीटर का 100 लागे। हाँ, तो हंसता हुआ आदमी का चेहरा होता है गुलाब का, थोड़ा जोर से बोलो, चमेली को, मोगरा को, और नी हंसे जका रो मुंडो होवे गोभी को फूल। इसलिए हंसना स्वास्थ्य के लिए लाभ। हंसने सूं आदमी रो कांई बढ़े? कांई बोले पीछे? कांई नाक बढ़े? पीछे बोले नाक बढ़े। अरे आदमी को खून बढ़िया करे हंसना सूं, इसलिए आदमी को दिन में दो तीन बार अकेले में हंस लेना चाहिए। गाड़ी में घुस के, घर में हो तो बखारी में घुस जाओ, और बाड़े में हो तो चारे में घुस जाओ, हंस के बाहर आ जाओ। घर वालों के सामने मत हंसना यार। घर वाला के सामने हंसिया ना, ले जाला गोगामेड़ी फेरी दिवारण। बोले कि चेड़ो चिप गयो, वो तो पूरे दिन हंसे। हंसना स्वास्थ्य के लिए लाभदायक है। देखो सब जना हंस रिया हो, हंसना आदमी, देखो हर जगह पे आदमी चोखी हंसी लागे। आज आ जगह हंसने की, इसलिए हंसे आप। ये जगह नाचने की, नाचे आप, गाओ, ताली बजाओ, कोई दिक्कत नहीं। यार अठे यो नाचणो है, यार ओ ही नाचणो काल दिन में बस स्टैंड पर करियो है, दिन में तो कोई बस आती हुई सामी, सामी बस आती हुई विकास ट्रेवलर्स, भाई नाच रही है। नाचना भी जगह जगह का होता है। माता बहनों को माथा माथे देखो बोर बांध्योड़ो, ओपे ना, कांई बोरियो बोलो, कांई बोलो ना, कांई बोलो? बोरियो। यार ओ बोरियो बार मारे काके रे माथा माथे बांध दियो तो माथो तो आ रही है, माथो आपा रही है, आपणे माथा माथे कोई लोन थोड़ी लियोड़ो। लेकिन इनके माथे पे ये बोर ओपे, ओपणो बोले तो जचे। इनके जगह भगवान ने इनको रूप दिया, इनके माथे पर बोर ओपिया करे। आपणे माथा माथे कोनी ओपे। आपणे माथा माथे लगा दियो तो गजबण खेता में चाली। और लट्टू लागियोड़ो एवरेडी बैटरी को बट्टो। ए काका, ऊपर कांई है? बोले किन्नू है, किन्नू। हर चीज जगह जगह पे चोखी लागे। देखो सेठां की लुगाई आपणे घर आवे जणे के आओ सेठाणी अठे बैठो। सेठां की लुगाई ने केवां, थोड़ा जोर बोलो। माट साहब की लुगाई ने केवां, आओ, आओ मास्टरणी अठे बैठो। फौजी साहब की घराली आवे ने, आओ, आओ फौजण अठे बैठो। केवां? सरपंचा की घराली आवे जणे के आओ सरपंचाणी, डाक साहब की लुगाई आवे ने के आओ डॉक्टरनी। यार कोई भारतीय सरकार में डाकियो होवे, यार डाकिया की लुगाई आपणे घर आवे तो नहीं थोड़ी के आओ डाकण। यार कोई रेल में टीटी वे ने टीटी री घराली आपणा घर आई गई, थोड़ी के आओ टीटण। लगावे 107 को मुकदमो, मने टीटण बोल दियो। तो हर चीज जगह जगह पे चोखी लागे। बड़े प्रेम से गाओ, नाचो, झूमो, क्योंकि नाचना कोई बुरी बात नहीं है। भगवान के सामने मीराबाई नाच्या, घुघरू छम छमा छम बाजे, अरे मेड़ता रा मंदिर में बाई मीरा नाचे। भगवान चार भुजा को नाथ प्रगट हो गयो मेड़ता का मंदिर में। अठे भी होणो पड़सी, मैं गारंटी लेऊं आपको। भगवान अपने बीच में आएगा, लेकिन विश्वास और भाव देख के आएगा, आपका प्रेम देख के आएगा। क्योंकि भगवान ने कहा है, काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तीर्थ जाओ हजार, अरे जब तक घट में प्रेम नहीं, तब सब तीर्थ है बेकार। प्रेम होना जरूरी है साहब, आपका प्रेम ये है। बोले गौ माता की। अब गाएंगे, नाचेंगे सभी भजन के साथ में। पूरी रात को है जागरण, पूरी रात को माता बहनों। अरे घर में डीजे बाजे, घणा ही नाचा रात री 3-3 बजे तक, अत तक हाडा घाल दिया। ब्याव कुण को ध्यान ही कोनी, ब्याव कुण को पतो ही कोनी, नाचे कुण ध्यान ही कोनी। ओह खाली वीडियो कैसेट चक्कर में। हाल तो जेब में रुपया लियोड़ा, सुबह जेब में किरायो कोनी। भाई ने सूरतगढ़ जाणो, राते फोटोकॉपी के चक्कर में पूरा फेंक दिया। सुबह झाला देवे मोटरसाइकिल के। अरे तो अबे झाला देवे तो रात का मरियो क्यों हो? तने कुण कियो वीडियो कैसेट में पूरी बंदोली में रुपया फेंक? अबे ठोके झाला, भाई साहब सूरतगढ़, प्लीज लिफ्ट, लिफ्ट। अबे पैदल रामदेवरा। ओम जी, इमेज बढ़ाण खातर की कर सके? इमेज बढ़ाण खातर कर सके? हाँ, कर सके, झाला दे सके। अपनी इमेज झाला दे सके। मुझे लगता है आप भी उस परेशानी से निकल चुके हैं। I know your body language. बोले गौ माता की। बहुत बहुत धन्यवाद है साहब। मने तो मुकेश जी ने मार्ग में कह्यो, मेरी भाषा का समझ में नहीं आवे, मने यां कर गाड़ी पाछी पकड़ा दे। गंगानगर है, भाषा समझ में कोनी आवे? बोले भाई साहब घणी आवे है, तो लॉकडाउन में थाने थाने सुणे। आ रही है भाषा समझ में? अब एक बार ईमानदारी से हाथ खड़ा करें, किस किस के नहीं आई? वाह भैया, नहीं आई उनको एक रजाई दे दो और बोलो वहीं सो जाओ आप, नींद से क्यों खोटी हो रही हो? वाह भाई, बहुत बहुत धन्यवाद। वाह रे रघुनाथपुरा, प्रणाम करता हूं आपकी धरती को, बहुत बहुत धन्यवाद। मैं वकील साहब से निवेदन करूंगा, आप ऊपर आएं और गुरुदेव का आपके हाथों से गुरुदेव का स्वागत करवाएं। परम पूजनीय गुरुदेव कमलनाथ जी महाराज, आपके समस्त गांव की ओर से गुरुदेव का स्वागत हो रहा है। राजस्थान की आन बान शान ये माणा और ये साफा, गुरुदेव का मान सम्मान। जोरदार तालियों से स्वागत। गुरुदेव जी हमारे बीच में डेगाना से यहाँ पे पधारे हैं, तालियां में कमी नहीं रहनी चाहिए। माताओं की तरफ से तो तालियां आ रही है, अपनी तरफ से नहीं आ रही। बोलो वीर गोगा जी महाराज की, बोलो ओम शिव गोरक्षनाथ जी महाराज की, बोले गोगा मेड़ी धाम की, बोले रोरूमड़ी धाम की। हमारे इस गांव पे करणी मैया का बहुत बड़ा आशीर्वाद रहता है। बोले करणी मैया की, बोले देशनोक दरबार की। गौ सेवा धर्म हमारा ये ट्रस्ट है युवाओं का, और इनमें तीनों गौशालाओं के जितने भी गौशाला हैं, एक ट्राली एक संडे को चारा डालते हैं युवा, 11,000 रुपये। गौ सेवा धर्म हमारा एक युवाओं का ग्रुप है सूरतगढ़ का, उनकी ओर से 11,000 रुपए, जोरदार ताली से स्वागत। गौ सेवा धर्म हमारा नंदी गौशाला, सूर्य गौशाला, सूरतगढ़ गौशाला में आप हर संडे को एक एक ट्रॉली चारा डालते हैं। बहुत बहुत धन्यवाद। गौ सेवा धर्म हमारा, इस पूरे ग्रुप को मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूं और ग्रुप के एडमिन साहब को प्रणाम करता हूं। एडमिन साहब यहीं हैं? यहीं पे है ना भैया, कृपया करके मंच पे आएं। एक बार खड़े होकर दर्शन दिलवा दें। गौ सेवा धर्म हमारा। समित भाई, अमित भाई, सॉरी, अमित भाई पीछे है शायद, अमित भाई वही आ रहे हैं ना, व्हाइट कोट वाले। ठीक, ठीक, आनंद। बहुत बहुत धन्यवाद। गौ सेवा धर्म हमारा। देखो, हजारों ग्रुप चलते हैं व्हाट्सएप पर, हजारों गलत गलत कमेंट आते हैं, गलत वीडियो आते हैं। मैं उनसे निवेदन करता हूं, उससे आप ब्लॉक हो जाएं, एग्जिट हो जाएं उस ग्रुप से। ऐसे ग्रुपों से जुड़ें ताकि हमारा सनातन धर्म जीवित रहे। यदि आप मोबाइल ही रखते हैं, बहुत अच्छा मोबाइल रखते हैं आप, डाटा जीबी खर्च भी करते हैं, तो ऐसे ग्रुपों में खर्च करें आप, जिससे आपका और आपके परिवार का और माता पिता का सम्मान बढ़ेगा और अपना सनातन धर्म जीवित रहेगा। गलत वीडियो भेज के आप कोई एथलेटिक्स में, ओलंपिक में स्वर्ण पदक लेने वाले नहीं है। ऐसे ग्रुपों से जुड़ें, ऐसे भाइयों का आप साथ दें। बहुत बहुत धन्यवाद अमित भाई आपका, आप ऐसा ग्रुप चलाते हैं। मैं आपको और आपके पूरे ग्रुप को बहुत बहुत साधुवाद देता हूं। गौ सेवा धर्म हमारा। एक माला और ले। एक माला और दे दो। ये साफा मैंने आपके ग्रुप के लिए बंधवाया है। बहुत बहुत धन्यवाद। हमारे ग्रुप में भी एक हर्ष जी गोलछा है, सूत्र जी किराने की होलसेल की जी, दुकान। जी। उनका एक बार वो हमारा बड़ा सहयोग करते। क्या नाम है? हर्ष जी गोलछा। हर्ष जी गोलछा यहीं पर है? हर्ष जी गोलछा लाइव देख रहे होंगे, आपका भी बहुत बहुत धन्यवाद। देवेंद्र जी गोलछा जी, आपका भी बहुत बहुत साधुवाद, आपके पूरे गोलछा परिवार को धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। क्या बात, क्या बात। धन्यवाद। ऐसे ग्रुपों से आप जुड़ें। यदि आपके मोबाइल में अभी भी कोई ऐसा वैसा ग्रुप है, उससे एग्जिट हो जाएं, ब्लॉक हो जाएं, कोई दिक्कत नहीं। 2 दिन वो मूंडा सुजाएगा, कोई दिक्कत नहीं। बोल देना, नहीं, रात को जागरण सुना था, तेरे ग्रुप को रख अलमारी में, मैं तो जुड़ूंगा गौ सेवा धर्म हमारा ग्रुप से, ताकि 2 रुपए दूंगा तो गौ माता के काम आएगा। मेरे युवा साथियों से निवेदन है, क्योंकि हमारा सनातन धर्म धीरे धीरे अब खंडित हो रहा है, क्योंकि ऐसे असामाजिक तत्व उनका साथ देते हैं, इसलिए हमारा धर्म धीरे धीरे, आए दिन हम घटनाएं देखते हैं यूट्यूब, फेसबुक के माध्यम से। तो प्लीज मेरे युवा साथियों से मेरा करबद्ध निवेदन है, मैं कोई कलाकार नहीं हूं, न मैं कोई नायक हूं, न मैं कोई खलनायक हूं, न मैं कोई विधायक हूं, मैं सिर्फ एक नालायक हूं जो गौ माता के लिए 18 साल पहले घर छोड़ दिया। इसलिए मेरे युवा साथियों, नशे की प्रवृत्ति से दूर होकर ऐसे ग्रुपों से जुड़ें तो इस गौ माता को प्रोत्साहन मिले। हर गांव में गौ माता की गौशाला है, उस गौशाला से आप जुड़ें, अपने भाइयों को ले जाएं, छोटे छोटे नन्हे मुन्ने बालकों को ले जाएं, गौशाला में जाके अपना जन्मदिन मनाएं। घर में केक काटना बंद कर दें, ये चक्कू वाला, ये टबूड़ा फोड़ना बंद कर दें, मोमबत्ती बुझाना बंद कर दें। बच्चों को अंग्रेज मत बनाओ, बच्चों को बनाओ तो विवेकानंद बनाओ, बच्चों को बनाओ तो छत्रपति शिवाजी बनाओ। यदि बच्चों को बनाना है तो चंद्रशेखर आजाद, भगत सिंह बनाओ, स्टीफन फ्लेमिंग, एंड्रयू साइमंड मत बनाओ, हेनरी अलंगा मत बनाओ, क्योंकि ज्यादातर अंग्रेजी यूज होती है घर में। अंग्रेजी A for Apple से शुरू होती है और Z for zebra बना के छोड़ देती है। लास्ट में होता है Z for zebra, यानी बच्चा बन गया जेबरा। और हिंदी A for अनपढ़ से शुरू होती है और G for ज्ञानी बनाती है, ये मातृभाषा अपनी हिंदी है। I very very proud my Hindi. बहुत गर्व है मुझे मेरी मातृभाषा पर, इसलिए ऐसे ग्रुपों से जुड़ें आप। धन्यवाद देता हूं। मेरे जीवन का पहला ग्रुप मैंने देखा, गौ सेवा धर्म हमारा। यदि कहीं जगह हो तो छोटे मोटे ग्रुप में मुझे भी पीछे वाली लाइन में जोड़ देना अमित भाई। आपके ग्रुप में थोड़ी सी जगह बच जाए तो इस भाई को भी जोड़ देना कहीं, एक डोका मैं भी लेकर आऊंगा गौ माता के लिए। बोले गौ माता की। मेरी बातें थोड़ी सीधी है, इसलिए कई लोगों को कड़वी लगती है। प्लीज, मैं कड़वा नहीं बोलता, लेकिन बोलना अनिवार्य हो गया, क्योंकि अब लोगों के अंदर गौ माता की, सनातन धर्म की भावना जागृत कौन करेगा? किसको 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 दिक्कत है? चार भजन आए जैसे गाए, लिया पेमेंट, रवाना हो गए। नहीं, आपके पैसों से ना तो मेरे बच्चों को अमेरिका रूस में पढ़ाना है, ना आपके बच्चों से मुझे कोई ऐशो आराम करना, आपके पैसों से ऐशो आराम करना। ये पैसा जो आ रहा है, एक एक रुपया आपके गांव की गौशाला में जाएगा, इनाम का पैसा भी यहीं छोड़ के जाएंगे हम, एक एक रुपया आपके यहाँ रहेगा। क्योंकि जब से मैंने सीखा है माँ क्या होती है, माँ नहीं देखी, लेकिन उस दिन से मैंने गौ माता को सब कुछ माना है कि ओम डिगरना जब तक जिएगा, मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए, मैं बचूं ना बचूं, मेरी गौ माता बचनी चाहिए। ऐसा प्रण लेके निकला है घर से। अब मुझे पक्का भरोसा हो गया कि सूरजगढ़ विधानसभा, ये गंगानगर जिला, ये रघुनाथपुरा की पावन धरती, या जो जितने भी गौ भक्त बैठे हैं, टोटल के घर में अब एक एक गौ माता होगी आने वाले दीपावली के त्योहार तक। एक एक घर में एक एक गौ माता जरूरी है। पक्का रखेंगे एक एक गौ माता? माता बहनें थोड़ा सा हाथ उठा ले, एक एक गौ माता घर में चाहिए, देसी, अमेरिकन नहीं।